हाथ ल तो ऊपर करव वो, ये सांस, ये नाक हवे, एकर का काम हे? स्वच्छ सांस लेना। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। ये नाक ही कर ही नहीं तब फबे। एक झन घुसिया गे गा ब्रह्मा बर, ये नाक ला आघुच में बना दे जी हा, गड़बड़ कर दे हे। अरे त आघू म फबे बेटा, अइसे कहा, सुआ बरोबर नाक हे, हिरन बरोबर आँखी हे, तब तो फबे जी। अउ कहीं खाय ल धरबे ते मम्हाथे ते सट ले सूंघ देथे। हाँ, खा बने महकाथे कहे। कइसे? तब तो कथे, "तें ह नी जानस, आघू म बना दे।" सर्दी धरथे त लम ले लाम जाथे ते। अइसे किहिस गा। सही में ओ भई, हमन एक जगह कीर्तन में गे रहन गा, लइका मड़िया के लिखत रहा। लिखत हे, ढोलक वाला बइठे, ए डहर लामत। 1 फीट लाम गे रहा हे वो। अब ये ढोलक वाला कथे, "ओए," अइसे कहि नी, सर्र के तीर दिस ओ। मैं कहेंव, "ए बाबा, एकरो म अब्बड़ चुंबक हे, वो 1 फीट ले तीर देथे।" फेर लिखत हे, फेर धीरे धीरे लामत हे वो। ता वो घुसिया गे रहा, आघुच में राख दे, सरी सर्दी धरथे त लामथे। कहे लगे, "बेटा, एला घुचा देबे त नी फबे आदमी।" कइसे? हे नी? ये सांस के काम, श्वसन के काम एकर हरे। हाँ, ममही तेल पेट भर सूंघथे। "आहा, सेंट लगा है दीदी, क्या चल रहा है?" "फाग चल रहा है," कहे। अब बस्सान दे, "कोन रे दुखही?" कहि सट ले मूंद दिही। ये सब ल बताथे। अब नाक ल घुचा देबे नी, तब बस्साही तहू ल खा दिही आदमी। कहीं लेगत रबे, सट ले सूंघथे नी, हाँ, महकाथे, बने खा। अब ये नाक अंते हो जाही, फबही वो, वो तो परेरी बरोबर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार भगवान बनाय, अतका म आदमी के जी नी जुड़ात, हव, गड़बड़ कर देथे। हाँ, हल्ला मत करो ददा, होई। अच्छा करे हे, चना बूट धरे हे, त वहा धर खाबे। कोन बहारही ओला, ते बहारबे? हाँ, चुपे रहा भाई, हाँ। भाई, तुंहरे गांव कार्यक्रम में जाओ, तुही मन हव हव कहू त कइसे बने? सब ल बोले बर तो मैं आय हंव, कइसे गा? हाँ, त देखव, इहां शांति बनथे, सबो जगह मजाक। मैं अलकरहा आदमी हूं, मैं बता देथंव, बताय बात बने होथे, हे नी? बने बर बने हों, खराब बर खराब हों मैं, तब दुनिया में चलत हंव। कइसे? हाँ। डेढ़ होशियारी मोर कर नी चले भाई, मैं साफ बतात हंव। मैं तो हाँ रमन फमन, बघेल फघेल ल नी समझंव, तो दूसरा ल का समझहूं मैं? भगवान के कथा म कोई बड़े, ते प्रधानमंत्री होबे, राष्ट्रपति होबे, त खाल्हे म बइठबे, एमे बइठे के पावर नहीं हे तोर। ये व्यास गद्दी हे, भगवान के गद्दी हे। कइसे? हाँ, मोर कर नेतागिरी वाला काम नी चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। भगवान के कथा कहत हन त एक गद्दी मिले हे जी। अब एकरे हम मर्यादा नी राखबो त फेर का मतलब हे? हव, मैं समझ जाथों कोन आदमी कइसे हे तेला। वो देखथों तब, हे नी, ओतके मोला समझ आ जाथे। हव, अतका ब्रेक कर देंव, एकर बाद अउ करबे त तोला बइठत बने न उठत बने। मैं इसनो गोठियाय ल जानथों मैं। हव, तो थोड़ा शांति से, हव, चना खात हो, अच्छा करत हो, गड़बड़ मत करहू ददा हो, चुपचाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति म कथा बनथे, हे नी? हव, एको कनी कोनो गड़बड़ करे नहीं, त गड़बड़ हो जाथे, कथा के सुर बिगड़ जाथे, अउ सुनइया मन के मति खराब। वो तोला कहीं नी बोले गा, गांव के काबर बोलही, झगरा होगे। से देखही वो, कहां कहां आ गे हे रे, त उही त लगथे आदमी ला, उही हा विनाश कर देथे वो। देखे देखे, तोला दुनिया अच्छा नजर से देखे जी, खराब नजर से मत दिखे। कई झन कथे नी, माता मने डोकहा फुटके आंखी में देखा नी, तब उही त खराब नजर हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर अच्छा हो सबके तोर प्रति, ये भाव बना के रखव, तब जीवन में विकास होथे रे दादा। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। तब मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। बात हे सुंदर। मंदोदरी माता कपड़ा कांचत रहय त कपड़ा म लग गे रहय दाग। कइसे? त दाग लगे ते काय ददा? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शरीर के शक्ति हा कपड़ा म लग गे रहय दाग। अउ अल्हड़ कन्या का जाने, महात्मा के शक्ति तेला दांत में चाब दिस गा, अउ दांत में चाबिस नी, त सांस के माध्यम से गर्भवती हो गे वो। चार प्रकार के पुत्र बताय, एक यज्ञ पुत्र, कइसे? एक दृष्टि पुत्र, एक माता पिता कर्तव्य पुत्र, अउ एक दानवीर पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ पुत्र कोन हरे दादा? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। त राम ह यज्ञ पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि पुत्र कोन हे? हे नी? धृष्टराज, पांडु अउ महात्मा विदुर, ये मन धृष्टि पुत्र हे। कइसे? हाँ, विचित्रवीर्य अउ चित्रांगद दोनों झन मर गे। अम्बा अउ अम्बालिका रांड़ी हो गे। सत्यवती माता कथे, "हे भगवान, वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" तब व्यास नारायण कर पहुंच गे। व्यास नारायण ल कथे, "बेटा, तोर भाई मन मर गे, बहू मन रांड़ी हो गे, अब वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। वंश के दिया बुझा गे बेटा, कइसे करंव? त एक काम कर न दाई। कइसे? बहू मन ला आश्रम में लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू मन आइन गा, हे नी? त व्यास नारायण तपस्या में बइठे रहा, बड़े बहू ल भेज दिस। अब बड़े बहू ल भेजिस ना, त दृष्टि लगा के देख दिस गा ओला, महात्मा हे वो, वो साधु के तेज ला सहे सकही? कइसे? दृष्टि लगा के देख दिस नहीं, बड़े बहू रहा ते घबरा गे, चमचम ले आँखी ल मूंद दिस। अई हमला देखे नी सकन एला दाई कही। त चमचम ले आँखी ल मूंद दिस, ले जा किहिस। कइसे बेटा? का बतांव दाई, वो तो बहू आँखी ल मूंद दिस। कइसे? आही पुत्र लेकिन अंधरा होही किहिस। अई अंधरा होही ते काला राज काज चलही दाई। ते जा बहू किहिस, छोटे बहू ल भेजिस गा। ओला देखिस दृष्टि लगा के, वो कुबरी हो गे, शरीर पीला पड़ गे, घबरा गे। हाँ, कइसे बेटा? कथे, एकरो पुत्र आही दाई, लेकिन पीलिया बीमारी रही किहिस। उही पांडु हे। आँखी ल चमचम ले एकर दाई मूंद दिस, ते धृष्टराज हो गे। अई, एक झन अंधरा, एक झन बीमरहा, स्वास्थ्य बने नी रही ते का राज काज ल चलाही? अंधरा हे ते काला देख के नियाव करही? कइसे? एक झन दासी रहा तेला कथे, ते जा तो बहू कथे, हमर का डर दाई, फेर लबली बोलो पला चुपर डारिस ओ। कइसे? साधु लटेर के देखिस नी, तो दासी घलोक लटेर के देखे लग गे। हाँ, दाई वो कथे, कइसे? एकरे लइका बने होही। ये उही महात्मा विदुर होइस, दासी पुत्र आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त गर्भ धारण करत हव माता मन ना, हाँ, त सुंदर भागवत कथा श्रवण कराव, भगवान के दर्शन कराव, राम जी के, सीता जी के। बेटा होही ते राम बरोबर होही, बेटी होही ते सीता बरोबर। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अइसन नहीं, आज शुरू दिन कुड़ेरा वाला आगे हे ते हे, मैं नी जांव बहिनी, बइठ खाथों तहां सुतथों रे, आओ। वो लेदी होत हे वो। कइसे? खा खा के उसने सुतबे त लइका तो, हाँ, गेदगेदा हो जाही गा। हाँ, अउ संतुलित भोजन पाए के गर्भवती ते माता मन, त कहाँ पाबे? पहिली के गर्भवती रहा ते माता मन ल सास मन कहा, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहाय। एक थारी निकाले रहा खाए बर, जादा झन बोज। कइसे? लइका ह लदा जही, तोर का जही। हव, नी खाए गा, धक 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 हो जाए माता मन। कई झन पूछे, "कइसे दिखथस?" धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथंव कहाय। एक बटकी पसिया ल निकाले, नून ल डार दे, अतका म अतका सीथा उला पिए, त तोर सहतू ल पियाथस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ कुनकुनहा पसिया ल पिए त जरथे लइका ला। हे भगवान, जरत हे भगवान कही। अउ एती तेती घुरथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही।" उहां जरत हे ओला बिचारा ला। हाथ गोड़ लमा के जगह नी रही ते खेलही जी, दई पेट में। तेला दई मन कथे, "अई खेलत हे, खेलत," ओला जरत हे। कइसे? अउ नी खेले तब हो गोठियाथे कई झन। दू चार दिन होगे दीदी, कहींच नी करत हे या। अब पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवाई के ला नी जाना तब का लाऊं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जनम ले पहिली भगवान हर माता के गर्भ, भगवान नारायण दर्शन देथे हर जीव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा चिल्लाथे वो महाराज, इहां अंधियारी खोली, इहां लट्टू मट्टू थोरे लगे हे गा, पेट भीतरी, इहां मोला निकाल दे, मैं तोर भजन कीर्तन करहूं। भगवान प्रगट हो जथे इहां, छर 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 छर, इति देखना वो, त समझबे। विष्णु जी प्रगट होथे हर माता के गर्भ में, हर जीव के जनम होए के पहिली भगवान वो दर्शन देथे वो। मैं तोर भजन कीर्तन करहूं महाराज, इहां मोला निकाल दे। तब भगवान दू ठन अंगरी में पेलथे, ले रे जा कही। उद्दे लइका पैदा हे तेकर कनिहा ल देखहू चिन्हा रथे। कई झन के त मरत ले नी मेटाय वो चिन्हा। अइसे पेले रथे भगवान दू ठन अंगरी में, जा कही भवसागर में। ये दे, हमन वादा करके आए हन। त गा, तूने वादा जो किया था वो निभाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। वादा करके हमन आए हन तोर भजन कीर्तन करबो कही। अब अइसने ये दे बरबसपुर में अभी कथा होत हे, जतका झन आगे नहीं त भगवान प्रसन्न हो गे, हव बेटा, वादा करे हे तेला पूरा करत हस रे, जा तोर घर में हमेशा मोर निवास रही, तोर हृदय में मोर निवास रही। ये वो आशीर्वाद पाना हे तब ये जगह में आए हन दादा, ये महत्व हे। हमन दई पेट ले वादा करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा। उही वादा ल पूरा करे बर सब सियान मन अतका बड़ आयोजन करे हे, धर्म के आयोजन। कइसे? नानमुन बात हे, अभी नहीं तो चुनाव चलत हे, सब झन वो गदर फदर में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खाली दुश्मनी हो जात हे, लेकिन तुम्हर गांव के मन, सियान मन ला धन्यवाद हे, जो सुंदर धर्म का आयोजन करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबले बड़े सौभाग्य के बात। हम तो सोचत रहेन, बा, चुनाव आत हे, गांव गांव कार्यक्रम कैंसिल हो जाही, लेकिन नहीं, भगवान के दया चलत हे। वो गांव के मन ला धन्यवाद हे, माता मन ला, पिता मन ला, जे मन अतका बड़ धर्म का आयोजन करत हे, भगवान के कृपा हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या, वो जइसे वो दाग ला दांत में चाबिस नहीं त गर्भवती हो गे। तब चार प्रकार के पुत्र, एक यज्ञ पुत्र, हे नी, दृष्टि पुत्र, हे नी, महात्मा विदुर, पांडु अउ धृतराज, ये मन ह दृष्टि पुत्र हे। दानवीर पुत्र, कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता आशीर्वाद दे दिस, जा, मोर आशीर्वाद से तोल पुत्र प्रदान होही, वो दानवीर पुत्र हे। अउ माता पिता के कर्तव्य पुत्र, हाँ, आप हम सब बइठे हन ना, वो माता पिता के कर्तव्य पुत्र हन। दई पेट ले जनम ले हन नी, कइसे? धुन एको झन बरबसपुर में डोर धर के उतरे हे ऊपर से। दई ददा गर्भ हे नी, माता गर्भ से जनम ले, माता पिता कर्तव्य पुत्र हन हमन। चार पुत्र के वर्णन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे दांत में चाबिस हे गर्भवती होगे, कोन? माता मंदोदरी। त साधु साधु हे, ओमन का जाने गर्भवती हे कहिके। त पंचकन्या में गिनती हे, कोन हा? मंदोदरी माता। हव, हे नी? ये बात हे ददा, अति सुंदरी, विश्व सुंदरी समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती ते माता मन अउ अति सुंदर दिखथे। दू समय भगवान के वरदान हे माता मन। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ, दुल्ही ज्यादा तो ढेढ़ी सुवासिन मन संभरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन कोनो ला सुहाथे, घुच ना आ, तोला देखबो, तोला देखबो। वो दुल्ही च ला देखही, वो ढेढ़ी सुवासिन मन ला घुचाई दिही, 15 घाव रेंगथे, टिंग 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 टिंग। बिहाव घर में नहीं, बाजा बाजथे त ओकर रेंगना बदल जाथे। अउ नहीं पतियाबे त बिहाव होती का घर सांझ के जहू। वो बाजा बाजत रथे नहीं, तेमे मिले रथे। जड़ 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 न, जड़ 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 कही नहीं, वो तो मोटी रहिथे, अइसे अइसे रेंगथे। वो बाजा में ताल मिले, आन दिन अलग रेंगही अउ बिहाव घर में अलग रेंगथे। ता वो यह पिसैया मन के सुल में बंधा जाथे, बाजा के सुल में। नहीं तो जल्दी पीस डारतिस हरदी पिसैया मन। ता गा, जड़ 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 न करही नहीं तो अइसे अइसे। ले ना रे पीस, पीसा तहन वो। वो संगीत में मिले हे ओकर बबल पिसही जल्दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही बिहाव घर के उमंग। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन ते अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। कइसे? अइसे मंदोदरी महतारी गर्भवती हे, अति सुंदरी दिखे लगे, तब साधु मन कथे, "अरे जवानी अवस्था आथे, हे नी?" तो रूप रंग बदलत हे, डढ़ियारा मन का जाने गर्भवती हे तेला, माता मन जानती, देख के बता दे गा पहिली के माता मन, "देखबे रे, फागुन तिहार ल मानही अउ वही कही।" अउ सही में जाए भाई, टूरी होही धुन टूरा तेला बता दे। हमर गांव में एक झन डोकरा रहिस, सब बीत गे, हे नी? हाँ, बबा कहन हमन पहलाजी, अउ नंबर 1 के नचकार, अउ अब भी गाना गाए, वो चुंदी पाक गे रहिथे, पेटी नहीं पूरे। अइसे गवैया रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकर घर के बहू ए रे, कोनो पाँव परे, काकर घर के बहू, फलाना घर के। देखबे रे, टूरा छोही का, टूरा छो जाए भाई। एक दिन पूछे मैं, कहीं मंतर जंतर जानथस बबा? अउ मंतर के का बात हे बाबू? त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं कि? हाँ, अइसे लंबा रथे छुटकू नहीं, कुकरी अंडा, तेमे कुकरा पीला निकलथे कि? ता अब बोतकू अंडा रथे, जादा गोलाई रही, तेमे कुकरी निकलथे। त ए माता मन, अब उही बात तो हे, जे माता गर्भवती हे, ओकर पेट ह ढुढुक ले निकले हे नहीं, वो टूरा छोही। ता गा, अब जे माता गर्भवती हे, जेकर कमर जादा चाकर होगे, त समझ जा वो बेटी पैदा करथे। हमर जिला डहर के भाई, अब एती कइसे हे, तेला हमन का जानत। अलग-अलग जिला हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन उही ले त अनुभव करथे, अब तहू मन अनुभव करके देखू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। गर्भवती रहय माता मंदोदरी, अति सुंदरता बढ़े हे। अउ एक दिन साधु मन बर पूजा करे बर फूल टोरे ल पहुंच गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। ये बात हे सुंदर। फूल टोरे बर पहुंचे रहय साधु मन के पूजा करे बर माता मंदोदरी। अब फूल टोरथे ना, ओतकी जुवार घटना घट गे ददा। का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया, रावण चला आया।